रचना करते हुए मैं और मेरे भाई शंकर जी कुछ पुरब जी महाराज की जीवनी को भी आगे बढ़ाते हुए। हाँ जी। एक बार उठाएं दोनों हाथ और सभी जयकार करें। बोलो श्री गजराज जी पुरब जी महाराज की जय हो। अरे शक्ति माता कॉलोनी में आप विराजो। शक्ति माता कॉलोनी में आप विराजो। अरे शक्ति माता कॉलोनी में आप विराजो। अरे शक्ति माता कॉलोनी में आप विराजो। अरे दुनिया थारे दर्शन करवा आवे म्हारा पूरब जी। ये आवे म्हारा पूरब जी। ये थोरी लीला ओ दाता, ये थे जाणो। ये थोरी लीला दाता, थे जाणो। ये गजराज जी रा परसा जग में भारी म्हारा पूरब जी। ये गजराज जी रा परचा जग में भारी म्हारा पूरब जी। ये थोरी लीला पूरब जी, ओ थे जाणो। चलो भैया। जय हो, जय हो। आषाढ़ सुदी सातम रो जन्म आपरो। आषाढ़ सुदी सातम रो जन्म आपरो। आषाढ़ सुदी सातम रो जन्म आपरो। अरे आषाढ़ सुदी सातम रो जन्म आपरो। अरे बोगली गाम में जन्म पायो म्हारा पूरब जी। पायो म्हारा पूरब जी। अरे थोरी लीला ओ पूरब जी, ये थे जाणो। अरे गजराज जी रा परचा जग में भारी म्हारा पूरब जी, भारी म्हारा बापजी, थोरी लीला ओ दाता थे जाणो। अरे माता पोकरी बाई जोरा पिता पोमाराम जी। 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 अरे भादरू गोत में जमो पायो म्हारा पूरब जी। ए पायो म्हारा पूरब जी। ये थोरी लीला पूरब जी, ये थे जाणो। ये म्हारा गजराज जी रा परचा जग में भारी म्हारा पूरब जी, भारी म्हारा बापजी, थोरी लीला देवता थे जाणो। चलो भैया, बोलो गजराज पूरब जी महाराज की जय हो। अरे माता पोकरी बाई जोने गोद खेलावे। माता पोकरी बाई जोने गोद खेलावे। ये माता पोकरी बाई जोने गोद खेलावे। माता पोकरी बाई जोने गोद खेलावे। ए पोमाराम जी तो लाड रे लडावे म्हारा गजराज जी। ओ लडावे म्हारा बापजी। ये थोरी लीला पूरब जी, ओ थे जाणो। ये आवे म्हारा पूरब जी। ये थोरी लीला पूरब जी, ओ थे जाणो। क्या बात है। पिता पोमाराम जी रे केवा सूं बंदा में आया। अरे पिता खुमाराम जी रे केवण सो बंदा में आया। हे खुमाराम जी रे केवा सु मैं बंदा में आया। खुमाराम जी रे केवण सु मैं बंदा में आया। ए वे तो कोलो वाला बेरा ऊपर आया म्हारा पूरब जी। ए आया म्हारा बावजी। ए थोरी लीला पूरब जी, ए थे जाणो। ए म्हारा गजराज जी रा परसा जग में भारी म्हारा पूरब जी, भारी म्हारा बावजी, थोरी लीला ओ देवता थे जाणो। ये जामुन रो पेड़ देख ऊपर चढ़िया। जामू वालो पेड़ देखने ऊपर चढ़िया। अरे जामू रो पेड़ देख ऊपर चढ़िया। अरे जामू रो पेड़ देखने ऊपर चढ़िया। अरे वटे झपट जुझारो वाली वेगी म्हारा पूरब जी। ओ वेगी म्हारा बावजी। ये थोरी लीला पूरब जी, ये थे जाणो। ए म्हारा गजराज जी रा परचा जग में, भारी म्हारा बावजी, भारी म्हारा पूरब जी, थोरी लीला देवता थे जाणो। और ये बावजी की जीवन की लीला है, कुछ रचना आप लोगों के बीच में रख रहा हूं मैं और मेरे भाई शंकर जी। ये घटना 1949 की। बावजी धीरे धीरे बड़े हो रहे। आपरा पिताजी रे गांव रे मांय बोरा वालो काम काज, बीज देणो कनी वाड़ी रे हाटे। अरे। अब कोई काम रे वजह थी बंदा रे मांय वेरो आयोड़ो, कोलो वालो नाम है। उन्होंने कियो रे थे वठे जाओ, बाल अवस्था है, उणी जगह रे माथे एक जाबू रो पेड़ देखियो और पेड़ देखियो, टाबर है, उण जाबू रे वास्ते उण पेड़ माथे सड़िया सड़िया है, तो जुझारो री झपट वेगी, बट नीचा पड़वा थी एक पग फ्रैक्चर, पग टूट गयो। बीमार पड़ गया और घरे लाया रे बाद रे मांय मात्र 7 दिनों रे मांय बावजी देवलोक वे गया। उणने बाद रे मांय 1961 थी लगावे 84 तक अन 23 वर्षों रे मांय धीरे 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 पूरो परिवार समाप्त वे गयो। एड़ी कोई परमात्मा री लीला कृपा हुई। और अब जो वर्तमान अपने गादीपति अपने बीच में है, पूज्य हजाराम जी बावजी, अणोरो ब्याव सुमेरपुर रे मांय विवाह वो बड़ा तकलीफ ऊं दिन निकले रिया। धीरे धीरे ए भी शरीर थी अतरा कमजोर वे गया, शरीर रे मांय कई प्रकार री तकलीफों आई, कई प्रकार री तकलीफों आई। कणी भाई सेणो रे घर रे मांय भी खालीपो है, घर भी कहणो करे नी, शरीर भी कहणो करे नी। कणी कियो रे भाई थे शफाखाने जाओ आबू रोड रे मांय। और जिण टेम रा आबू रोड जावे, हॉस्पिटल रे मांय गया और डॉक्टर कण प्रकार री बात करे और इनके ऊपर कण प्रकार पूरब जी महाराज गजराज जी री कृपा हुई, माँ शक्ति री कृपा हुई, पूज्य बाबा रामदेव जी महाराज री कृपा हुई। इस कुछ समय की जीवन की लीला रे मैं आपके बीच में रख रियो हूँ। सभी एक बार जयकार करें, बोलो श्री गजराज जी पूरब जी महाराज की। ए आबू रोड जावा रो मतो परो कीधो। अरे आबू रोड जावा रो मतो परो कीनो। ए म्हारे दवाई लेवा हॉस्पिटल जाणो म्हारा पूरब जी। ए जाणो म्हारा पूरब जी। ए थोरी लीला गजराज जी थे जाणो। ए म्हारा पूरब जी रा परचा जग में भारी म्हारा गजराज जी। ए भारी म्हारा पूरब जी, थोरी लीला दाता थे जाणो। और अबे जाए डॉक्टर चेक करवा लागा अणो ने। डॉक्टर भी विचार में पड़ियो रे भाई तू जीवे कीकर है। हाथे था वणे पूछ्यो रे कोई वो डॉक्टर साहब, जे के शरीर में तो कोई जड़दो है ही कोनी, तू कीकर जीवे रियो है? क्योंकि अरे डॉक्टर चेक करने अचंभे पड़िया। अरे डॉक्टर चेक करने अचंभा में पड़िया। ये दोई किडनी फेल बताई। जी। अरे खिचड़ी तो फेल रे मतई मारा बावजी। ए थारी लीला पूरब जी, ए थे जाणो। अरे वटे कोई खिचड़ी फेली, मतई मारा पूरब जी, मतई मारा पूरब जी। थारी लीला बाबा थे जाणो। और अजाराम जी डॉक्टर री बात सुणी, केवण लागे रे भाई, ये डॉक्टर तो कहणो वे जको कही, भले मैं मर जाऊं उसका चिंता नहीं है, बाकी मने एक बार बाबा रा दर्शन करा दो। अरे। और जूनी खराड़ी आबू रोड रे माय आज कुछ कारणवश बाबजी यहाँ नहीं आ सके, लगभग सुबह आएंगे। रंभा बुआ जी जो जूनी खराड़ी आबू रोड में बाबा रामदेव जी महाराज जो स्थान है, बाबजी थी उनकी पहला भी उन्होंने संपर्क है तो अबे बाबा रामदेव जी महाराज दरबार में जावे पूरा परिवार रे साथे। अब उन्होंने धर्मपत्नी बाबजी अजाराम जी बाबा रामदेव जी महाराज दर्शन वास्ते जावे। मन री बात आपरा परिवार ने करे, डॉक्टर री बात मती मानो, बाकी मारे मन री बात थोड़ी सुणो। तो केवे, अरे, अरे, अरे अजाराम जी केवण लागा, एक बात सांभळो। अरे अजाराम जी केवण लागा, एक बात सांभळो। ए मने दर्शन बाबा रा करावो मारा पूरब जी। ए करावो मारा पूरब जी। ए थारी लीला गजराज जी थे जाणो। ए मने रामा पीर रा दर्शन करावो मारा बावजी, करावो मारा बावजी। थारी लीला वो बाबा थे जाणो। अरे जूनी खराड़ी आबू रोड में बाबा रो मंदिर आयो। जूनी खराड़ी आबू रोड में बाबा रो मंदिर आयो। अरे रंभा बाई बाबा री माला फेरे मारा अवतारी। फेरे मारा बावजी। ए थारी लीला बाबा जी थे जाणो। ए मारा गजराज जी रा परचा जग में भारी मारा पूरब जी, भारी मारा बावजी, थारी लीला बाबा थे जाणो। और उण जूनी खराड़ी आबू रोड रे माय बाबा रामदेव जी महाराज रा मंदिर में अजाराम जी भी पधारिया। प्रभात रो समय, बाबा रामदेव जी महाराज ने अरदास करी, बुआ जी रंभा बाई सा बाबा रामदेव जी रा भगत है। उण बाबा ने आराध करी के हे बाबा, ए थारा भगत है, थारे भरोसे। शफाखाने गया डॉक्टर, शरीर रे माय किडनी बताईस कोनी। उण समय पहली बार गजाराम जी पूरब जी बाबजी अजाराम जी रा पड़ में आवे, उण जगह रे माथे दाखिल करी। एक बार सभी जयकार के बोलो श्री गजराज जी पूरब जी महाराज की। अरे अजाराम जी रा पड़ में रमता आया। अरे अजाराम जी रा अरे पिंड में रमता आया। अरे अजाराम जी रा पड़ में रमता आया। अजाराम जी रा पिंड में रमता आया। ए दाखल करने हेलो मारे मारा पूरब जी। ए दाखल करने हेलो ओ मारे मारा बावजी। ए थारी लीला पूरब जी थे जाणो। ए थोरा जुग में परचा, ए भारी मारा बावजी। ए भारी मारा बावजी। थारी लीला पूरब जी थे जाणो। उण समय अबे गजराज जी पूरब जी बापजी भक्तराज अजाराम जी रे पड़ में आया। बुआ जी रंभा बाई पूछ्यो, रे बापजी थे हो कुण? के भाई अन्ने में जतरी कष्टा पड़े जटा तक मने नी मोनेला, जटा तक अन्नो इलाज मारे सिवा दुनिया रे माय कठे ही नी है। अरे। जटा तक मने नी मोनेला। रंभा बुआ जी पूछियो, रे बापजी शफाखाने गया, डॉक्टर कियो रे बे किडनी फेल है। उण समय बापजी दाखिल करे, कियो जाओ, जायन वणीस डॉक्टर के पाछो चेक परो करावजे, थने मारो परचो परो मिलीला, मारी खबर परी पड़ीला। और जो जोत करी थी, वण जोत री भभूति में थोड़ी पाणी रे हाथे पिलाई है। बीजे दन डॉक्टर रे पाखती गया, सोनोग्राफी कराई। डॉक्टर हैंग प्रकार थी वणोने चेक करिया। अरे डॉक्टर ही विचार में पड़ियो के काले अणोने चेक कीधा, वण टेम रा शरीर रे मांय तो 17 प्रकार रा लफड़ा बीमारियों हेती, पण वो एक रात भर में वियो तो वियो कोई। एड़ा मारा गजराज जी बापजी रा परचा, एक बार जयकार के बोलो गजराज जी पुरब जी महाराज की जय हो। अबे घरे आया, कुछ शरीर में थोड़ो रुपया मूं 10 टका फरक लागो, पण ए विचार करियो रे भाई, अपोने मारग तो बताजो, बाकी हमें हाव आंधा आदमी तो जाओ कठे। उण समय कोलीवाड़ा रे मांय शक्ति माता मगरा माथे बैठा है, परिवार वाले विचार करे, हालो माताजी रे वटे पर हालो। उण समय अरे घरे आवे ने विचार कीनो। अरे घरे रे आवे ने विचार कीनो। ए कोलीवाड़ा शक्ति माता हालो मारा पूरब जी। हालो मारा पूरब जी। ए थोरी लीला पूरब जी थी जाणो। ए थोरा जग मांय परचा, ए भारी मारा गजराज जी। ओ थोरी लीला बाबा थी जाणो। ए शक्ति माता कोलीवाड़ा मार्ग बतायो। अरे शक्ति माता कोलीवाड़ा मार्ग बतायो। अरे शक्ति माता कोलीवाड़ा मार्ग बतायो। शक्ति माता कोलीवाड़ा मार्ग बतायो। अरे सत मार्ग थू तो हाले मारा पूरब जी। ए हालो मारा पूरब जी। ए थोरी लीला पूरब जी थी जाणो। ए मारा गजराज जी रा परचा, ओ भारी जग में पूरब जी, भारी मारा बापजी, थोरी लीला बाबा थी जाणो। जियो जियो। जियो। इण प्रकार उण जगह रे माथे देख लो, कोलीवाड़ा थी शक्ति माता आपरा भाव रे मांय कियो, जाओ भगत, थारे बोकली रे मांय जो शक्ति रो मंदिर है, वा शक्ति री कॉलोनी है, वटे जाए, मारे नाम री जोत कर दीजे। भोपो जी केवण रे लागा रे बापजी, मारे पास थी तो घर ही केणो नी करे। थारो मंदिर बणावा रे वास्ते पीए ही सहीजे, सोने ही सहीजे, भाटे ही सहीजे, ईंटो ही सहीजे, थारे कोई करवा री जरूरत नी है। वे कहे रे माए के तो जमी कोनी। अबे उण जगह रे माथे बापजी पधारिया, उण जगह रे माथे छोगाराम जी मेघवाल रो एक प्लॉट है। देख लो, मारे पूरब जी महाराज री, मारी शक्ति माता री एड़ी कृपा हुई। वणे कियो रे भाई, अगर तू मने एक कमरो बणावे दे तो आधो प्लॉट थने दूं। अब मारो देवा वाळो, सोमरो देवा वाळो दे जैसी यारी पड़ा थी दिए। और उण जगह रे माथे एक बावळियो ऊभो, बटे जोत करी और वण जोत रा माध्यम थी पूरब जी महाराज री स्थापना भी हुई। और आज देख लो, अतरो सुंदर जो दरबार सजियोड़ो है, मारे पूरब जी महाराज रोवता भगत आवे, हंसता जाए। कई जणों ने औंधो ने ओंकियो है, पोंगलो ने पाव है, बोंझो ने पुत्र है। एड़ी मारे गजराज जी बापजी री कृपा है। एक बार सभी जयकार के बोलो गजराज जी पूरब जी महाराज की। गजराज जी बापजी रो कलयुग रे मांय आ तो ताजी ताजी बात है, कोई घणी जूनी नी है। देख लो आप, अपोरे हमें साक्षात पूज्य भोपो जी बापजी ऊभा है। ये तो अणो तो हम घंटी भी बाजी थी, बाकी ये तो गजराज जी री कृपा थी तैयार हुआ है। और एड़ा एड़ा पर्चा और भी है, देख लो। यहाँ शायद आज के सत्संग में वो भाई होगा, कहाँ पर है, क्या नाम? गोविंद। गोविंद। भारुंदा रो गोविंद है के कोनी? हटा बेटा। ये आप अपने सामने ये भाई गोविंद है, ये बिल्कुल पैरों से चल नहीं पा रहा था। शंकर भाई, ये साक्षात भाई देख लो, अपंग सा ये पैरों से, और ये हमारे गजराज जी बापजी की कृपा से ये देख लो, हर साल मेले में आता है, नाचता भी है, खूब आनंद लेता है। एक बार सभी इस भाई के लिए तालियां बजाएं कि भाई ऐसा ऐसा ये पूरब जी महाराज का साक्षात पर्चा है। और सभी भाव के साथ में ये दूसरा पर्चा मैं प्रस्तुत कर रहा हूँ। गजराज जी बापजी का दूसरा पर्चा कौन सा हुआ? अरे गाव भारुंदा में गोविंद नामक बालको, ये जो खड़ा है अपने सामने। अरे गाव रे भारुंदा रो गोविंद नामक बालको। अरे जो पैरों ती पैदल नहीं चाले म्हारा पूरब जी। ओ चाले म्हारा पूरब जी। थोरी लीला पूरब जी, ए थे जाणो। अरे वो तो पैरों ती, अरे हालणो नी जाणे म्हारा पूरब जी, जाणे म्हारा बावजी, थोरी लीला ओ बाबा, थे जाणो। अरे गजराज जी पूरब जी रे शरणों में आयो। गजराज जी पूरब जी रे शरणों में आयो। अरे गजराज जी रे पूरब जी शरणों में आयो। गजराज जी पूरब जी रे शरणों में आयो। ये 5 दन में पैदल हलायो म्हारा पूरब जी। ये हलायो म्हारा पूरब जी। थोरी लीला पूरब जी, ए थे जाणो। ये म्हारा गजराज जी रा परचा जग में, ओ भारी म्हारा पूरब जी, भारी म्हारा बावजी, थोरी लीला पूरब थे जाणो। जियो जियो, म्हारे गोविंद भाई बा। ए म्हारे गजराज जी पूरब जी नाचवा लगा है, बस है। अरे भूपा। ए अणरे कळजुग मायने परचा थोरा भारी। अरे कळजुग में परचा थोरा भारी। अणरे कळजुग में बापजी परचा भारी। अरे कळजुग में परचा थोरा भारी। ए 9 वरों में तेरे पालणा बंधाया म्हारा पूरब जी। ए बंधाया म्हारा बावजी। ए थारी लीला पूरब जी थे जाणो। अरे कळजुग में परचा थोरा, ए भारी म्हारा पूरब जी, भारी म्हारा गजराज जी, थोरी लीला ओ बाबा, थे जाणो। चलो भैया। अबे बाडुंदा गांव रे में डॉक्टर साहब दुनिया रे इलाज करता करता अपना संतान नहीं है। अरे। और संसार में हेंगों ती मोटो दुख है औलाद रो। नहीं, औलाद रे तीन दुख है, के तो औलाद नी वे तो ही दुख, पी वे न पी बगड़ी वे तो ही दुख। क्योंकि कवि लोग बतावे कि जिसकी औलाद सुधरी उसकी जिंदगी सुधरी, जिसकी औलाद बिगड़ी उसकी जिंदगी बिगड़ी। पण अब वे डॉक्टर साहब अठे आवे, उण समय बारुंदा के डॉक्टर साहब अरज गुजारे, हे म्हारा गजराज जी बावजी, मैं थोरे चरणों में आयो हूँ। अरे कई जगह रे माथे परो फरियो, म्हारे पेट पुत्र नी है, मैं आपरे चरण में आयो। हे गजराज जी, आप कृपा करो। बारुंदा रा डॉक्टर साहब अरज गुजारे। अरे बारुंदा रा डॉक्टर साहब अरजी गुजारे। 18 वर्षों ती पालणो बंधायो म्हारा पूरब जी। बंधायो म्हारा पूरब जी। थोरी लीला बाबा, थे जाणो। और तम डॉक्टर साहब भाषण कर अपना ठीक है, रून सूतो हाले हूँ। दाबा दीबू वे अतरो समझ रो ध्यान, वो बासुंदा, बारुंदा नहीं है। बासुंदा। ठीक है। हमारे मोहन जी बासा कहाँ गए? बापू अठे आवो। देख लो, अरे, अरे, अपोरे में देखो, मैं दन दन जाड़िया परो, थे बुआ जाड़िया, मुई जाड़ियो पड़ियो। कृपा है, कृपा। हाँ। वो तो नवु खातु है, जो वो तो लखवा रूप से भाटोरा जी दस्तूरी लागी है, नहीं तो जी। ये हमारे मोहन जी बा, देख लो साक्षात इनके ऊपर भी, क्योंकि कलयुग रे मांय अगर कवि लोग बतावे रे भावना रे मांय भाव है तो भावना सत्कार है, और भावना रे मांय भाव नहीं है तो भावना बेकार है। जण जण भी अपनी भावना रे हाथे गजराज जी पूरब जी बावजी ने मोनिया, उणोरे माथे गजराज जी पूरब जी बावजी री मेहर वेगी और आज आनंद ही आनंद है भाई। ये देख लो मोहन जी बोराणा, ये भी गजराज जी बावजी रा भगत है। और अणोरे चरणों रे मांय आवा ती धंधा रे मांय गजराज जी बावजी अतरी बरकत दीदी के साल रे मांय एक छोटो ने एक मोटो दो मेळा वे, बाकी समय समय माथे हर महीने हर जन दन गादी लागे आवे अठे धणी रे चरणों में हाजरी देवे। एड़ा म्हारा भगत ही है और एड़ी गजराज जी री कृपा भक्तों रे माथे सदा सदा बणी रहे। और तो केवे, अरे मोहन जी बोरोणा जोरो गोम है बोकली। अरे अरे मोहन जी बोराणा जारो गाँव है वो। ए गजराज जी पूरब जी, कृपा कीधी म्हारा पूरब जी। ओ कीधी म्हारा पूरब जी। ए थोरी लीला पूरब जी, ए थे जाणो। अरे गजराज जी कृपा म्हां पर कीधी म्हारा बावजी, थोरी लीला बाबा थे जाणो। ए गजराज जी री कृपा सूं धंधा में बरकत वेगी। अरे गजराज जी री कृपा सूं धंधा में बरकत हो। ए म्हारे गजराज जी री मूर्ति बणाई म्हारा पूरब जी। ए म्हारा बावजी री मूर्ति बणाई म्हारा बावजी। ए थोरी लीला पूरब जी थे जाणो। ए म्हारा गजराज जी रा परचा जग में भारी म्हारा पूरब जी, भारी म्हारा पूरब जी, थोरी लीला बाबा थे जाणो। और 4 वर्ष बीमार रिया और गजराज जी बापजी रे अठे आवाती उणां रे आराम पड़ियो। 35,000 रुपयों रे मांय बापजी री मूर्ति बणाई और अण संसार रे मांय ऐसो जो देखो आज भक्तों रो मेळो लागे, जो मेळा रो आनंद ले रिया है। उणने बाद रे मांय पुनः प्रतिष्ठा करवाई उण टाइम में बिल्कुल संतों के आशीर्वाद से, संतों के सानिध्य रे मांय आज जो मेळो लागे रियो है, माह महीना री छठ रो जागण रियो, सातम ने धणी री स्थापना हुई, गजराज जी पूरब जी बापजी रे पुनः मंदिर री प्रतिष्ठा हुई। उण समय अरे नवो मंदिर बणाने प्रतिष्ठा कराई। अरे नवो मंदिर बणाई ने प्रतिष्ठा कराई। ए माह सातम ने रविवार रो मेळो म्हारा पूरब जी। ए मेळो म्हारा बावजी। ए थोरी लीला पूरब जी, ए थे जाणो। ए म्हारा पूरब जी रा परचा जग में, ए भारी म्हारा बावजी, थोरी लीला बाबा थे जाणो। यो जियो। और अबे अंत में, अरे हाल परिवार जोरो, भोपो जी हजाराम जी। अरे हाल परिवार भोपा जी हजाराम जी। अरे पत्नी जोरी लक्ष्मी देवी चरणे म्हारा पूरब जी। ओ शरणे म्हारा पूरब जी। ए थोरी लीला पूरब जी, ए थे जाणो। ए थोरी लीला ओ बाबा, थे जाणो। अरे पूरब जी रा परचा घणा भारी म्हारा पूरब जी। ए पूरब जी रा परचा घणा, ए भारी म्हारा बावजी, थोरी लीला ओ बाबा, थे जाणो। क्या बात है, क्या बात है, जय हो। हे भतीज पिंटू सुखदेव कुलदीप नमता आवे। भतीज पिंटू सुखदेव कुलदीप नमता आवे। आवे। भतीजी रिंकू सोहन भाणेज मनावे पूरब जी म्हारा। ये पूरब जी म्हारा। ए थोरी लीला पूरब जी, ए थे जाणो। ए कलयुग में परचा थोरा, भारी म्हारा बावजी, ए भारी म्हारा पूरब जी, अरे थोरी लीला बाबा, थे जाणो। जोरदार तालियां बजाएं एक बार भाई साहब के लिए, बहुत बढ़िया। इस जीवन की कुछ लीला में हमारी मार्गदर्शक रहे श्रीमान पोपो जी, हजाराम जी बाप जी और हमारे मोहन जी भाई साहब के बताए अनुसार ये जीवन की लीला के दो चार अंतरे मैंने और शंकर भाई ने आपके बीच में प्रस्तुत किया है। हो सके कोई त्रुटि है तो सभी बुद्धिजन बैठे इसमें सुधार भी करावे। और अंत में, अरे दास कन्हैयो थोरा हर जस गावे। दास कन्हैयो थोरा हर जस गावे। अरे शंकर कन्हैयो चरण हर जस गावे। शंकर कन्हैयो चरण हरि जस गावे। अरे थोरा चरणों में दर्शन पावे म्हारा पूरब जी। पावे म्हारा पूरब जी। थोरी लीला पूरब जी, ए थे जाणो। ए म्हारा गजराज जी रा परचा जग में, ओ भारी म्हारा पूरब जी। ए भारी म्हारा पूरब जी। हरि लीला ओ बाबा, थे जाणो। अरे माह सुदी छठ ने जमलो जगावो। माह सुद छठ रो जमलो जगावो। ए महातम रो मेलो लागे म्हारा पूरब जी। लागे म्हारा पूरब जी। थोरी लीला पूरब जी, ए थे जाणो। अरे शक्ति माता कॉलोनी में आप विराजो। शक्ति माता कॉलोनी में आप पधारो। ए दुनिया तो दर्शन करवा आवे म्हारा पूरब जी। आवे म्हारा पूरब जी। थोरी लीला पूरब जी, थे जाणो। थोरी लीला पूरब जी, थे जाणो। थोरी लीला पूरब जी, थे जाणो। एक बार सभी अपने अंतर आत्मा से, अपने भाव से सभी दोनों हाथ उठा के जयकार करें। बोलो श्री गजराज जी पूरब जी महाराज की जय हो।